कहै छै, कोठी पर रोटी राखल छै, एक टुकड़ी खा लिहा। धरखा पर गोली छै, से लए के खा लिहा। एगे। तऽ नहि कानू। बड़की माय, की सिखेली? किया? हमरा हमरा लागलो तू कहली कोठी पर फेराडोन छै, जा खा ली। रे छरा मैटरबा, ई जुग जमाना खराब छै। अगल बगल में कोई आयल हेतै थाना पुलिस के आदमी, आ जो पकड़ के लायते ते तोरे फसेबो। तू ही ने कहली अभी का। हम कहलिए दुल्हन के एक टुकड़ी रोटी खा लिहा। ओ, रोटी। आ गोटी राखल छै धरखा पर। रोटी के बाद गोटी। हाँ, माथा दर्द नहीं करता, बेचारी बड कानै छै। रे छोरा, तोरा दया माया नहीं लागे छौ हमरा दुल्हन पर? माया नहीं लागे छै, तखन से हम खूब कानली ओकरा पीछा। मरर बाबू। हाँ बड़की माँ। देखलिए ने हमरा दुल्हन के? हाँ बड़की माँ, दुल्हन के देख लेलियो। दिल मन से आशीर्वाद दिलिए ने? दुआ हाथ से आशीर्वाद दिलियो बड़की माँ। आहा, हे भगवान, हमर दुल्हन बड़ सुंदर छै। अच्छा बड़की माँ, दुल्हन पढ़लो लिखल छ? पढ़ल लिखल के बात करे छै मरर बाबू, हमर दुल्हन जे छै ने, इंटर पास छै, इंटर। तैं बड़की माँ, हमरो बुझेलो तोहर दुल्हन तोहर तोहर दुल्हन इंटर पार छ। इंटर पास छै छरा। पार छ। लागे छै। बड़ी संस्कारी घर के रह तोहर दुल्हन। हाँ हाँ, आयो मरर बाबू, कना भोज भात रहिए से दही सुरक लेलिए ज्यादा? लागैया अहाँके आवाज एकदम गड़गड़ करैया। बड़की माँ, आइ काल्हि तऽ भोजे के समय छियै, अखनो भोज खेबै, फेर खेबै, फेर खेबै। बाप रे बाप, मरर बाबू खाली भोजे के ध्यान में रहै छै। आब कहू, हमरा की से करे पड़तै से कहू, टाइम नहीं छै। तोरा कुछो नहीं करे पड़तो बड़की माँ। आ? कुछो नहीं करे पड़तो। हमरा कुछो नहीं करे पड़ता? ना। तब तऽ बढ़िए बात छै। तोरा सिर्फ 5 आदमी का हाथ धोआवे पड़तो। 5 आदमी के हाथ धोआवे पड़ता? हाँ। अखनिए हम हाथ धोआ देबै, आबे जाय अहाँ सबके। ए! आ? अच्छा, ई बता बड़की माँ, खाली हाथ मुंह में जा सकैया? ए हमर बाबू, तू कहला कि 5 आदमी के हाथ धुआवे पड़ता, तो हम पूरे आदमी के हाथ धुआ देबै, एक लोटा पानी हमरा खर्चा हेतै। ओकरा हाथ धोए ले कहै छै बड़की तब माँ। ककरा हाथ धुए ने कहै छै? कम से कम 5 आदमी के भोजन करबे पड़तो। आहा, भोजन। हाँ। हम तऽ कहलिए हाथ धुआवे ले कहै छै। मरर बाबू, 5 आदमी के हाथ धुआवे ले कहै छै हमरा? ए हो मरर बाबू, ई पूरा पंचायत के आदमी 12 बरन के भोजन करा देबै, और वो 5 साल। बड़की माँ, हमें इन बुझिए तोरा पास इतना हिम्मत छौ। आहा, ई मालिक धर्मराज बाबा हमरा कोई चीज के कमी नहीं देलकै। कमी में कमी छै बेटा। अच्छा, ये बता, क्या सांझ भोज का दबही? मरर बाबू, 5 साल भोज कर देबा, 5 साल। 5 साल में कौन कौन चीज के भोज करबही? देखै छियै, भोज खेते मरर व्यंजन और हम कहबै कौन कौन चीज खिएबै। और आइए, आप हैं संत शिरोमणि दीपक कुमार, आपके सामने है, जो कि कैमरामैन है और स्थानीय निवासी है। एकरा पर विराजले धर्मराज बाबा। एकरा यूट्यूब पर भी 1,10,000 20,000 के लगभग सब्सक्राइबर छै दीपक बाबूजी के, जे कि कैमरामैन छियै। एकर बहुत सारा चैनल चले छै। अहाँ सब ई भगैत अभी शूट कए रहल छै, यूट्यूब पर, नेट पर भी देख सकै छियै। ई दीपक बाबू के घर में धन संपत्ति अपार हेतै, शेर में सब हेतै। बाबा हो वो करे होगा घर में। ये मरर बाबू, जो अपने के नहीं कहबै त हम अहाँ सब कह दै छी। 5 दिन जे भोज करबै हम, पहिला दिन भोज करब अरबा अरबैन के। पहले पहले गड़बड़े बोल गेली बड़की माय। ऐसे कोना के गड़बड़ बोल गेलियै हो? अरबा अरबैन लोग कोनो परब पाबनि करे छै तब खाय छै, भोज में अरबा अरबैन होइ छै। आहा, हे हे मरर बाबू। एक बड़की माय। आह, ई भोज करे के लिए स्थानीय निवासी छे धर्मलाल यादव बाबूजी, सुनली का? भोज करे के लिए ई धर्मराज के खाता में 51 रुपए से नाम केलको, दान केलकै, बुझली ने? ओकरा से हमरा सबके चाहे छी कि ओ आशीर्वाद दिए और आगू बढ़ी। के भरिया खोलये बाबा, के भरिया खोलये बाबा, आहो दानियल तोर दुआरिया, के भरिया खोलये बाबा, दानियल तोर दुआरिया, के भरिया खोलये बाबा। के बरिया खोल हो बाबा, के बरिया खोल हो बाबा, दानियल तोहर दुआरिया, के बरिया खोल हो बाबा, दानियल तोहर दुआरिया, के भरिया खोलये बाबा, दानियल तोर दुआरिया। मरर बाबू। हाँ बड़की माय। ध्यान दियौ, कहै छियै चौपट कए देलियै। सबसे पहिला दिन जे कहलू अरबा अरबन, ओहिमे निमक नहि खाइ छै और दही चूड़ा केला के भोज होइ छै। चल, इहो तोरे में गेलो, दहिए चूड़ा खेबी तऽ कोनो बात आ नहीं। दोसर दिन जे भोज करबा, आ उ जे घुमाउआ रहै छै। जिलेबी हाँ। कहै। हाँ, ठीके कहै छै, जिलेबी पूरी के। आ ओहि के बाद बाकी है हो मरर बाबू, आहो। आ उ जे उजरा उजरा रहै छै गोले गोले। रसगुल्ला कहै हाँ। छै। हाँ, रसगुल्ला, रसगुल्ला टिकरी के भोज करबा। आ जब सबसे लास्ट दिन जे हेता, ओहि दिना मरर बाबू 5 डेहरी राखने छियै शुक्ला चाउर। शुक्ला चाउर आब नहीं देखे ले मिलता। आइ 5-10 साल से हम डेहरी में रखने छियै एही भोज खातिर। आ वही वही चावल के मरर बाबू भात बनैबा, भात दाल, 5 गो तरकारी करबा, 5 गो। ई बुढ़िया ने तऽ चावल के भात नहि बनै छै तऽ रोटी बनै छै के जे भात बनेबै? भाते तऽ बनै छै। भाते कहै छियै। तेना कहै छै, लागै छै रोटियो बनै छै। के बड़की माय। हाँ हाँ और कोनो चीज हेता? आब की दवा हो? कम से कम एगो आइटम हमरो तरफ से रहे ले दही। आब कौन आइटम बचलै या से? जै दिना भात दाल करभी ओहि दिना कम से कम सौसे सौसे पापड़ खियै है। सौसे सौसे पापड़? हाँ। आगे मागे माय, हे हमर बाबू, सौसे सौसे पापड़ खियैबा, सब के खियैबा। अगर कोनो दिना एहि रोड दके तू जेबही त हे ई नुनू देखी कते हंसे छै, कते बड़की माय का भोज खाय ले गेलियै, सौसे सौसे पापड़ खियलकै रहै। ए रे बौआ रे गुरचुनमा, सौसे सौसे पापड़ खियैबो, अइहे भोज खाय ले अयबी ने? हाँ अयतै, अइहे भोज खाय ले, जरूर खियैबा मरर बाबू। अच्छा ई बता बड़की माय, कोन दिना भोज करबे? कोन दिना? अजय दिना 5 रोज बीत जैता मरर बाबू हो। पांचवा दिन सूझ के उठिया, आंख मलने मलने बड़की माई के दरवाजा चलिया। जितना राही मुसाफिर मिलता सबके साथ लगेना या कया बड़की माई के दरवाजा पर भोज छियै, चला चला सब कोई वही झिने चाय नाश्ता भोजन हेतै। जय दिना 5 रोज पुज जेतो बड़की माई, ओहि दिना सवेरे तोरे दुआर पर आबि के चाय पीबो। एकदम सवेरे मुंह धोने धोने पहुंच जइया मरर बाबू। जाइ छियै याद बड़की माई। रखिया, भूलिहा नहीं। जरूर याद रखबो। हाँ। पर तू हो याद रखिया। एकदम याद रखबे कि मरर बाबू पांचवा रोज अयतै कि नहीं अयतै। जल्दी से हम चलै छियै।